مہمان اگر آیا ہے مہمان کی آپ کو عزت کرنی ہے. انہوں نے یہ سارا بیان فرمایا اور لاسٹ میں کہا وَإِنَّ لِأَهْلِكَ عَلَيْكَ حَقًّا وَإِنَّ لِزَوْجِكَ عَلَيْكَ حَقًّا. تمہارے اوپر تمہاری بیوی کا بھی حق ہے. صرف ایسا نہیں کہ نماز پڑھتے رہو روزہ رکھتے ہو زندگی بھر نماز پڑھو پوری رات نماز ادا کرتے رہو اور بیوی کا فکر نہیں بچوں کی کوئی فکر نہیں تلاشی نہیں اس کا بھی حساب لگے گا. ان تمام چیزوں کا تمہارے اوپر حق ہے. تب دونوں اللہ کے رسول کے پاس گئے نماز ادا کرنے کے بعد کہ اللہ کے رسول ایسی بات ہے پورا ماجرا سنایا. تو اللہ کے رسول نے کہا کہ صدق سلمان نے سچ کہا ہے. ضروری ہے صرف ایسا نہیں کہ آپ پوری رات نماز میں لگے رہیں ضروری نہیں کہ آپ زندگی بھر نماز پڑھتے رہیں. میرے بھائیو ایسا اسلام میں نہیں ہے. اسلام میں تو ایسا ہے کہ آپ اپنے بچوں کی دیکھ ریکھ کیجئے. اسلام میں ایسا ہے کہ آپ اپنی بیوی کی دیکھ ریکھ کیجئے. بیوی سے پوچھئے بیوی آج کیا ضرورت ہے آج تمہیں کیا چیز کھانے کا اچھا ہے آج تمہیں کیا چیز کھانے کا جی کرتا ہے. آپ کہ یہ ضروری ہے آپ کے اوپر حق ہے یہ جسم کا بھی آپ کے اوپر حق ہے آنکھ کا بھی حق ہے. ایک شخص اللہ کے رسول کے پاس آئے کہا اللہ کے رسول میں زندگی بھر نماز پڑھتا رہوں گا فَإِنِّي أُصَلِّي اللَّيْلَ أَبَدًا میں پوری رات نماز پڑھتا رہوں گا وَأَنَا أَصُومُ الدَّهْرَ میں زندگی بھر روزہ رکھوں گا. آپ نے فرمایا تم ایسا نہیں کر سکتے ہو تم صرف 3 دن روزہ رکھو اور 1 دن روزہ رکھو گے تو تمہیں 10 دن کا ثواب مل جائے گا اور 10 دن کا ثواب ملے گا. مہینہ میں 3 روزے رکھو گے تو پورے مہینے کا ثواب تمہیں مل جائے گا. اس نے کہا نہیں اللہ کے رسول اور مجھے اجازت دیجئے میں اور رکھنا چاہتا ہوں. اللہ کے رسول نے کہا نہیں اس سے زیادہ تمہیں اجازت نہیں دیتا ہوں. چلو ایک کام کرو 1 دن روزہ رکھو اور 1 دن ناگا کرو ایسا کرو صوم داؤدی پر عمل کرو اس سے زیادہ میں تمہیں اجازت نہیں دے سکتا. تم ایسا نہیں کر سکتے ہو کہ زندگی بھر روزہ رکھو اور اپنی بیوی کا حق ادا نہ کرو اپنے بچوں کا حق ادا نہ کرو. ایسی بات اسلام میں نہیں ہے. ایسا کرنے پر اسلام آپ کو ابھارتا بھی نہیں ہے. میرے بھائیو اسلام نے جس طرح طور و طریقہ سکھلایا اسی لیے تو اللہ فرماتا ہے لقد کان لکم فی رسول اللہ اسوۃ حسنہ. اے لوگوں ہم نے محمد الرسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو اس دنیا میں لوگوں کے لیے نمونہ بنا کر بھیج دیا ہے. ہم نے محمد کو رسول کو نمونہ کے لیے ہم نے لوگوں کے لیے مثال بنا کر بھیجا ہے. بیوی سے کیسے برتاؤ کرنا ہے بیوی کے ساتھ کیسے اٹھنا ہے بچوں کے ساتھ کیسے شفقت کرنا ہے بڑے لوگوں کے ساتھ کیسے اٹھنا ہے. ان تمام چیزوں کا حل اگر کسی دھرم میں ملے گا کسی مذہب میں ملے گا تو اسلام میں ملے گا باقی کسی اور میں نہیں مل سکتا ہے. میرے بھائیوں ہر دھرم میں ہر مذہب میں شادی کی گنجائش تو ہے 4 اور اس سے بھی زیادہ گنجائش تو ہے لیکن طریقے الگ ہو سکتے ہیں صورتیں الگ ہو سکتے ہیں زیادہ کی شکلیں ہو سکتی ہے لیکن اسلام نے کہا کہ تمہیں برابر دینے کا حق ہے. اگر تم 2 شادی کرتے ہی ہو تو تمہیں برابر دینے کا حق ہے. میرے بھائیوں اسلام ہی وہ دھرم ہے جنہوں نے کہہ دیا کہ اسلام تمہارے لیے کمپلیٹ مذہب ہے اسلام تمہارے لیے مکمل دھرم ہے. 3 شخص اللہ کے رسول کے پاس آئے اللہ کے نبی کی بیویوں کے پاس آئے کہ اللہ کے رسول کیسا عمل کرتے ہیں دن میں. جب اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی ازواج مطہرات ہماری اور آپ کی مائیں امہات المؤمنین نے بتایا کہ اللہ کے نبی میں دن میں ایسا عمل رات میں ایسا عمل انہوں نے کہا تکالوہا بہت کم سمجھا یہ اللہ کے رسول ہیں ہم کہاں قد غفر له ما تقدم من ذنبه وما تاخر. اللہ کے رسول جن کے اگلے پچھلے تمام گناہ معاف کر دیے گئے بس اتنا ہی عمل کرتا ہے. تو انہوں نے کیا کہا تھا جانتے ہیں میں زندگی بھر نماز پڑھتا رہوں گا. دوسرے نے کہا کہ میں شادی ہی نہیں کروں گا عبادت میں لگا رہوں گا جنگلوں میں چلا جاؤں گا صرف عبادت. تو اللہ کے رسول آئے اور کہا تم لوگوں نے ایسی بات کہی انتم قلتم الذین کذا و کذا. تو کہا کہ ہاں اللہ کے رسول ہم نے ایسی بات کہی. تو اللہ کے رسول نے کیا کہا تھا واللہ انی لاخشاکم للہ واتقاکم لہ. اے لوگو اللہ کی قسم میں تم سے زیادہ ڈرنے والا ہوں اللہ سے تم سے زیادہ ڈرنے والا ہوں لیکن سنو ولکنی اصوم میں روزہ بھی رکھتا ہوں وافطر اور افطار بھی کرتا ہوں واتزوج میں نکاح بھی کرتا ہوں وارقد میں سوتا بھی واصلی اور میں نماز بھی پڑھتا ہوں. تو میرے بھائیوں ضروری ہے لیکن ہم اور آپ بہت سی ایسی چیزیں ہیں ہم سمجھتے ہیں کہ نیکیاں زیادہ. آئے ایک واقعے کی طرف لے کر چلتے امام بخاری نے اس واقعے کو اپنی کتاب کے اندر نقل کیا ہے. میرے بھائیوں ایک ایسا انسان تھا جس نے 99 انسان کو قتل کیا تھا. 99 انسان کو قتل کرنے کے بعد دل میں یہ ارمان جاگا دل میں خواہش جاگی اللہ کا خوف پیدا ہوا تقوی
पैदा हुआ और ये सोच पैदा हुई कि अल्लाह मैं जिंदगी भर लोगों को मारता रहा, लोगों की गर्दन पर छुरी चलाता रहा, हंसुए चलाता रहा, लोगों के गर्दन पर पिस्तौल वगैरह से लोगों को मारता रहा, लोगों की गर्दन पर वार करता रहा, अटैक करता रहा, हमला करता रहा। आय अल्लाह मैं ईमान ले आना चाहता हूँ, आय अल्लाह मैं मुसलमान होना चाहता हूँ, मेरे दिल में ईमान की मिठास ज्यादा होनी चाहिए। इस जुस्तजू में निकलते कि रास्ते में कोई आलिम मिल जाए, ये बड़ा सा मजमा कहाँ मिल जाए और उस मजमे में बड़े बड़े उलमा बैठे होंगे, उन उलमा में से फतवा पूछ लेंगे, मसला पूछ लेंगे कि इतने आदमी को कत्ल करने के बाद क्या हमें जन्नत मिल सकती है या नहीं, अल्लाह अपने साए के नीचे मुझे जगह दे सकता है या नहीं। इस जुस्तजू में निकलता है, लोगों से पूछता है कि फला बताओ कहीं ऐसा आलिम हो जो हमें इन तमाम मुश्किलात का हल बताएंगे और हमारे किए हुए करतूतों के बदौलत हमें क्या मिलेगी, क्या हमें जन्नत और जहन्नम दोनों में से क्या मिलेगी, क्या हमें जन्नत मिल सकती या नहीं। इस चीज की जुस्तजू में निकलता है। बहुत दिन के बाद ईमान जागा, पैदा हुआ, वो आगे गए, लोगों ने बताया कि फला जगह पे एक राहिब है, सूफी साहब है, नमाजी है, इबादत गुजार है, तहज्जुद गुजार है, सूफी साहब है, वहां जाइए। वो आलिम नहीं था, बड़ा आलिम नहीं था। एक कहावत है कि नीम हकीम खतरे जान, नीम मुल्ला खतरे ईमान। अगर ज्यादा आपके पास सलाहियत नहीं है, तजुर्बा नहीं है और आप डॉक्टरी लाइन में उतर जाएंगे तो आप मरीजों के लिए क्या बनेंगे, रहमत बनेंगे कि जहमत। और कोई अगर मुफ्ती वो जानता ही नहीं इस्लाम क्या है, ईमान क्या है, और किसी को गलत मसला बताएंगे तो ईमान खतरे में जाएगा कि अच्छे में जाएगा। तो मेरे भाइयों, नीम हकीम खतरा जान, नीम मुल्ला खतरा ईमान। तो मेरे भाइयों, राहिब का जब पता बताया, वो शख्स गए उसके पास और कहा कि साहब मैंने 99 इंसान को कत्ल कर दिया, क्या मेरा गुनाह माफ हो सकता है या नहीं, क्या मुझे जन्नत मिल सकती है? इतने लोगों का कातिल, इतने लोगों का कत्ल करने वाला इंसान यहाँ आया, नहीं तुझे कोई यहाँ तेरा रास्ता नहीं है, तुझे अल्लाह माफ नहीं करेगा। उसको बड़ा गुस्सा आया कि यार जब मुझे जन्नत मिलेगी ही नहीं तो तुम भी इस दुनिया में बच के क्या करोगे, तलवार निकाली और उसको ही मार दिया। तो मेरे भाइयों, जरूरी है कि आप जब जो चीज जान ले उसी चीज का फतवा दें, वरना फतवा मत दीजिए, वरना वही हाल होगा। इत्तखज़न्नासु रुऊसन जुहाला, जब मौलवियों को छोड़कर दूसरों को तरजीह दी जाने लगेगी, दूसरों से फतवा पूछे जाने लगेंगे, तो मेरे भाई और वो फतवा देंगे, फज़ल्लू व अज़ल्लू, वो खुद गुमराह होंगे, दूसरों को भी गुमराह करेंगे। मेरे भाइयों, वो इंसान फिर दूसरे आदमी से पूछता है कि क्या बताओ मैंने 100 इंसान को कत्ल कर दिया है, 100 इंसान को मार दिया है, क्या मुझे जन्नत मिलेगी या नहीं, कोई ऐसा आलिम बताओ उसके पास मैं चलूं। उसने बताया जाओ, चापी में एक प्रोग्राम हो रहा है, वह बड़े बड़े उलमा की शिरकत है, बड़े बड़े उलमा शामिल है, बहुत मशहूर व माया नाज खतीब वहाँ पे आए हुए हैं, वहाँ पे बहुत अच्छे अच्छे आलिम आए हैं, वहाँ जाइए मसला पूछिए। वह इंसान उसकी तरफ जाता है, उस जुस्तजू में जाता है कि कोई रिहा मिल जाए, जन्नत जाने का कोई रास्ता मिल जाए, कोई गुंजाइश मिल जाए, थोड़ा सा रास्ता मिल जाए, वहाँ जाकर फतवा पूछ लूँगा। मेरे भाइयों, लोगों ने एक आलिम का राह बतलाया, आलिम की राह बतलाए, आलिम का रास्ता दिखलाया। वो इंसान चला जाता है, जाने के बाद आधा रास्ता तय करता है और रास्ते में उनकी मौत हो जाती है, रास्ते ही में मौत आ जाती है। आए लोगों, हम और आप ये सोचते हैं कि हमारी नेकियां कहाँ चली जाती है, हमारा गुनाह मिटने वाला नहीं है, हम इतने गुनहगार हैं, हम इतने बड़े पापी हैं, अल्लाह हमारे गुनाह को माफ करेगा या नहीं। सुनिए मेरे भाइयों, वो इंसान इस राह में और इस नीयत के साथ इस जुस्तजू से निकलते हैं कि अच्छा आलिम मिल जाए, हम वहाँ दीन की बातें सीख कर ईमान ले आए, अल्लाह पर भरोसा करें, तवक्कुल अल्लाह, अल्लाह पर यकीन रखें और ईमान वाले बन जाए। मेरे भाइयों, आधा रास्ता ही तय किया था, आधा रास्ता ही क्रॉस किया था, कटिहार ही पहुंच पाया था, रास्ते में मलकुल मौत उनके पास आ जाते हैं और उनकी मौत हो जाती है। मेरे भाइयों, जब मौत हो जाती है, जो इंसान की दुनिया में जब मौत हो जाती है, दो तरह का फरिश्ता आता है। अगर नेक हो तो रहमत का फरिश्ता उनके पास आएगा, अगर गुनहगार हो तो जहमत का फरिश्ता उनके पास आएगा,
आजाब का फरिश्ता उनके पास आएगा। आजाब का फरिश्ता भी उस जगह पे आया और रहमत का फरिश्ता भी आया, जन्नत का फरिश्ता भी आया और जहन्नम का भी फरिश्ता आया। जन्नत का फरिश्ता कहने लगा कि मैं इसे जन्नत की तरफ ले जाऊंगा, मैं इन्हें इल्लीन में दाखिल करूंगा। जहन्नम का फरिश्ता, आजाब का फरिश्ता कह रहा कि नहीं, इन्होंने दुनिया में 100 इंसानों का कातिल, 100 इंसानों को कत्ल करवाया था, 100 इंसानों को कत्ल किया था, आज ये कैसे जन्नत जा सकता है। तो मेरे भाइयों, इंसानी शक्ल में एक फरिश्ता आया और उन्होंने रास्ता बता दिया, तरीका बतला दिया। देखो, इस रास्ते को मापा जाए, कटिहार और पूर्णिया के बीच में ये तय होने वाले रास्ता को मापा जाए। अगर नेकियों की तरफ, उन उलमा की तरफ बढ़ने वाले रास्ता अगर ज्यादा ही क्रॉस किया होगा, उलमा की तरफ ज्यादा ही गया होगा, उनका हालत ईमान में अगर मौत आई होगी, ज्यादा हालत ईमान में मौत आई होगी, तो उसका ठिकाना जन्नत होगा। आजाब का फरिश्ता ने, रहमत का फरिश्ता उनकी रूह को ले जाएगा। और अगर इधर ही ज्यादा करीब, अगर इधर ही ज्यादा करीब रह जाएंगे तो उन्हें आजाब का फरिश्ता लेकर जाएगा, जहन्नम का फरिश्ता लेकर जाएगा। मेरे भाइयों, ये तमाम चीजें हमें और आपको ये बतला रहे हैं कि हम और आप कितने तकवा और तहज्जुद गुजार हैं। हम हैं, लेकिन हम जानते नहीं कि कब करें। इसलिए इल्म सीखना हर इंसान के लिए जरूरी है, लाजमी है। मेरे भाई, कटिहार में ट्रेन लगी हुई है, हम यहाँ, आपको इल्म नहीं है, हमें पटना जाना है, एक ही तरफ गाड़ी लगी हुई है, एक गाड़ी सिलीगुड़ी की तरफ जा रही है, एक गाड़ी पटना की तरफ। लेकिन अगर हमें इल्म हो तो हम सही वक्त पे पटना पहुंच सकते हैं। इल्म ना हो, हम जब चाहे जिस गाड़ी में बैठ जाए और हमें कहां से कहां लेके जाए। इसलिए इल्म बहुत जरूरी है, हमें और आपको इल्म से जुड़े रहना चाहिए। इल्म ही वो चीज है, अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं कि इल्म की फजीलत ऐसे है, आबिद पर अगर कोई आलिम है और कोई आबिद, इबादत गुजार, तहज्जुद गुजार, सूफी, राहिब, मेरे भाइयों 14वीं रात की फजीलत तमाम सितारों पर जिस तरह है, उस तरह मेरे भाइयों इतना सा फर्क बताया है। लेकिन हम और आप इल्म से बहुत कोसों दूर चले गए।